बतावा हमार समझी जियाल बना है पतो के देखो ना एक बार फिर आगे न देखे का करे के बा हो एमा दिखाई में कौन अथी बाटे हम कातना खुश बन के इतना नीक घर परिवार हमार पवली लड़की के मिल गइल का करे के बाटे बढ़िया से बना के आलू चॉप आ नाश्ता करा दे के दिल गदगद हो जाओ खा के हां कैसन घर परिवार के लड़की से बियाह हम करत हनिया आहा गरम गरम मसाला डाल के चोखा दम भुजले बानी एकदम खाटी करुआ तेल में छान के दे दम टेस्टे बढ़ जाई समझे जी कहीं कि हाँ तो पतो हो हमारा ऐसा नहीं बनावत हुई जब पतो के माई के हाथ इतना चटक बा जब समधिन के हाथ तो हमार पतो का इतना चटक बनावत हुई से बना के खिया दे कि जास तो नाम लस कि नया नया हितई भइल त खानो जबरदस्त मिलल हमरा के खाए खातिर के यही से थोड़ा ही जवानी है का बाजार में समोसा छोला किन के नाश्ता कराई बा इतना मस्त लागत है गम को गम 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 पता ये बुझियो घर में से मत निकली है आखिर मायरी अरे अभी कहूं छाना ना निकललू आलू चप छाने में कितना देर लगी ओकर ससुराग न द्वारा में बैठनी है बैठा गरमे गरम जाई तब ना नाम ली है तो बढ़िया बाड़न री भगवान से मनाओ कि हमर बाची वही घर में चल जा कहता न कि बच्चा 10-20 हजार बिना बढ़नी बिगड़ी ना घटी बढ़ी तब शादी बादो दिहा यही के असली हित कहला ई ना कि रुपया के भुखाइल के बियाह कर चाहे ना हमर तिलका पहुंचा जैसन सोचत रहन जा वैसन मिल गइल अब पगली के किस्मत के बा ई बतिया कहिम जब देख खत्म हो रहता बात हम जात न तले ठीक ना जा देखो आ जेम निकलते हमके बोलै है लाल लाल कथि न हां नया बा न लाल चटनी पीस दे चटनी टमाटर की चटनी पीस दे हां पीस दे ऐसे तो चटनी हो नहीं पीस दे इतना चटक चोखा भून दे बनी गरम गरम मसाला डाल के न कि खा के तो हम समझी मुंह में से पानी अल्लाह टप टप चुए लगी घर में गरम प्लेट में और निकले आलू चॉप वो घर के बनाओ कौन बाजार के बनाओ रे दादा अरे बरियारपुर का बात मत बतियाई महाराज नहीं तो का होल माने ढेर बरियार बरियार बनाऊ जाक आदमी ए तनी हता तो आज पैसा आइल बा मार हता पैसा आइल बा हम राती के लेके सुते नहीं है जे पैसा आए नहीं के तू क्या हुआ हम तो हम हई ए जे पैसा कैसे तारे रागुल बा हम फरक के लगता पियर का ठीक लगता हमरा में करिया करिया तोर माई करिया के करे में करिया रे बानी के कही फरकिया करिया पियर हो तू हो के हम घर के बेटी हूं बहू हई ए घर के ई घर के दुआर हो ई चौफाल हो ए जे हमनी के फैसला होला ई हम लोग को तंका तो लौकबू ना कजो भाल बा मर दे सुरेश सिंह का दुआर हो तू केकरा घर का हो हम तो हम अपन घर के हई सोचत का पालो एगो लीर बना दो पुंपरिया में चढ़ा दो इंस्टाग्राम पर इंस्टाग्राम पर पिस्ता बादाम पर नच भुसड़ी नच कौन गाना गा के नाची दरदिया उठे रजऊ रजऊ बालो ना बे हमार यार बा बियाह के करे के बा तुम्हारा दिक्कत का बा हमरा से कि मारा तलू धन धन यार वाला धन धन आवो मारो दम दम अरे जाता रो पिया लंदन अरे धोरीपुर में पैन खोई हो जोबनपुर में नसता मन होई ताजा ताजा कोट जाई रास्ता आवो मारो दम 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 हम कुछ बोली बोल एक्शन कुछ बोलब तब तरील बनी मोबाइल तो बंद बा कबेल का कोई रे भोसरी के ओके हम घर के बेटी बहू है ई घर ना दुआर है चुप सुरेश सिंह के चुप पगलाई बू हमके लीलू लू बोल दो हमरा के तू जल्दी जा ना जाऊंगी लीलू लीलू अब जा लीलू लीलू बोली नहीं तब का एकरा मने जाने ल भोसरी लीलू लीलू एकरा मने प्यार होते है आ तुम से प्यार कर हमके भगा दे तू आई लव यू माने प्यार होला लीलू वो तो बोली तो देहला हमके पागल करे आ कुछ कर रे ओही रे समझे जी ई हो के उ गांव में के गोला कि हमर घरवा घुरियाई रहे रे तो बहुत पागल बिया भोसड़ी बचा ली तारे में से भी आइल हो हम
एकरे ये भी आइले एक बियान में हम ही भइनी अरे पागल आ दूसरा का में भया भय ना अभिषेकवा उ बाला पड़ता अच्छा ठीक बा तू कह के बियाइल है दूसर का बियान में तू हऊ मंजूर बा इलू इलू कुल खुश जा बेजल बहनी तू जा ना जाऊंगी खा के जाऊंगी ए रवि जी हम कुछ नहीं किया लड़की बोलाई हम देखिए जाई महाराज नाश्ता पानी कितना खियाई रसगुल्ला खियोनी स्पंज खियोनी बैठे फिर का खाली रहुआ एक बात लेके देखो कोचिंग गइल बिया हां ये पगली घटाई दे जले ये कहन कहां का पागल सागा लागल बिया महाराज हटे एक ले जाए पागल ये घुमत रही हां जी ले जाए समझी नहीं जले ना जाऊंगी पहला बियान में हमके भी आइले रही तम बर हो गई राती दूसरा बियान भी ना तो के साफ साफ बताओ तनी साफ सुथरा बात बताओ साफ सुथरा बात ई बा कि हम आइल बनी फुलझरिया के देखे वो हमार पतोह बनी है के हो फूलझारी हम आई फुलझरी तू ही हो हाय फूल बाही फूल हमारे संग इतना बड़ धोखा अरे धोखा नहीं के ये हे के कहल बा कि उहाँ के ससुर बानी है अपन बाप बराबर बानी कौनो दिक्कत नहीं फुलझरिया के बोलाई महाराज ई है ही समझी ये लइके ही देखी का छिपावे के बा सोरा नहीं तो पागल बिया ना जी बा अपन घर के समझ के का कहले हे रे तू बहुत सुंदरी हो तू स्मार्ट ये कुल मत कही रहुआ एकर दांत झड़ जाई हंसत हंसत तू हूर के परी हो इंद्रासन में रहे वाली परी हो ये कहा इंद्रासन के परी ए रारो हमरा के तू समझ ले बाबा इंद्रासन में भेज दे बाबा के तू हम धतरी पढ़ूंगी जी ओ हो दखा ले हमरे हो चल अब आलू चप तो बड़ी मजेदार बा मस्त बनाई लेकिन राउर लड़की पसंद नहीं के हमको अबे रहुआ कहता नहीं राशन के परी इंदा राशन के परी हुर बाड़ू सुर बाड़ू अभी कन कहता नहीं कि तू धर्मी हो तू देवी हो ये नाम के ना बियाह कर हम तो बियाह कर अबे कर किनारे लइका बा इधर लइका बा बड़ाई कदलन हम दिल आ गइल बा ए कर बियाह आराम से ए कर बियाह अब मारो रहुआ खोलब रहुआ के सोना के अंगूठी हम दे बनवा सिकड़ी हम रखले बानी बेहोश करबो हमके सिकड़ी हम रखले बानी धन धन धना धन अब कुछ देरी रह भी जाना घर में रहना तो सो वाला आई बा तो कुछ देव के ना जीव ऐसे कैसे चल देब तू हम चोखा लागल का चुप चुप चाबत है जैसे जरा तरस मलाई है मीठा तनी पैसा जाई दे तनी अबे हम दिशिना पैसा करवाने टाइम 5 रुपया लेब आ दहो ए दहो चलाओ नाम ना कहां मां आई हो बा हे हरी से काट ले काटा सुनी ना पैसा दे तनी बाबूजी लड़की त एकदम पसंद लिया हैं हीरोइन खाने एकदम देखते रही दिल दरिया बसंत जी के एकदम कुछ करवा मूर्ति लेखा ओठ मुंह एकदम पाता पाता कितना सुंदर बिया बात तो ही अब बोली देखिए धूमधाम से बारात लेके आई हुआ पाका करम दिन पाका मुर्गा पकौड़ा खिया दो मंजूर है फिर वो कहता खस्सी पकौड़ा हम खिया दे नहीं खसी को नहीं हम तो पे बनाओ तनी बबुआ माई। आप पे छान के दिया तनी डबल लवंग पीस के बना बड़का लेग पीस खा ले खाई बहुत रवा देवान बियाह हो के रही एकदम उहे चाहबे करी रजिया बा हमके ना चाहिए अकली बा अकली नाम नकली ये हमके ना चाहिए यो हमें के ए चाहिए तारावा कह के हमें जब पटावा तनी बिया आई तोड़े पर लागल बिया ये हमें के बतावा। बात क्या है ये सरवंदर बियाह करे तो पागल लइका तो हमारे के मुआ दिया से ढकना टाई दा के पपाई का केला तू ऐसे निक बकुल गोइला से ना पिछला गली सब में भाग चली